हेलो। हेलो। मैं तुम्हें ये बताने के लिए कॉल किया हूँ कि तुम्हें सस्पेंड किया जाता है। क्यों सर? सुनने में आया है तुम्हारा गांव बुड़गहन के नजदीकी गांव पनोरा में आतंक बढ़ रहा है। क्या खाक मचा के रखे हो तुम लोग? तुम्हारे जैसे सीनियर ऑफिसर के रहते हुए उन लोग तुम्हारे नाक के नीचे सुट्टा पी रहे हैं। क्या खाक कर रहे हो तुम लोग? सर, मैं अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहा हूँ सर। क्या कर रहे हो तुम लोग? हाई कमांड के फोन के ऊपर फोन आ रहे हैं, ऊपर से मीडिया वाले भी फोन कर रहे हैं। सुनने में आया कि वो समारू के घर सेमी चोरी हो गया है। क्या कर रहे हो तुम लोग? और सुनने में ये भी आ रहा है कि वो छत्तीसगढ़ का सुपरस्टार सीजी सूरज ब्लॉग के घर में धनिया मेथी भी चोरी हो गया है। और अभी सीजी सूरज के घर से फोन आया था, पूरा धनिया मेथी का वाट लगा दिया है उसने। सर। ऐसे में तुम ही बताओ, सस्पेंड नहीं करूँ तो क्या करूँ? क्या मियाँ खलीफा के साथ डेट में भेजूँ? सर, मैं अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहा हूँ, ऐसी शिकायत कभी नहीं मिलेगी। और मुझे कोई शिकायत की मौका नहीं चाहिए, जल्द से जल्द एक्शन लो। ओके सर। एक स्पेशल फोर्स का गठन करो, अर्जेंट। सुअर के बच्चों! अरे वो सांभा, कितने आदमी थे बे? बता, बता, बता। दो। कहाँ दो? बता ना, बता ना, काय हाथ में से? ते 16 पिक्चर नहीं देखे इसमें? पढ़े लिखे नहीं हो? दो उंगली करके बता, दो आदमी रहिस हे। बताओ। सरदार होते हैं भाई। सुअर के बच्चे, सुअर के बच्चे, सुअर के बच्चे। सरदार के सामने एक्टिंग करेगा? सुअर के बच्चे, सरदार के सामने एक्टिंग करेगा? आओगे बेटा, आओगे? सुअर के बच्चे, तुम्हें धीरे मारा था बे। तू बता, कितने आदमी थे? कितने आदमी थे बे? सरदार, दो। हाँ, हाँ। अबे, वो तीन हीरो थे, उन लोग काफी नहीं क्या बे? मेरे को भी ले रहे। हाँ। सालो, गब्बर सिर्फ माखुर खाता है। वैसे भी मैं तो बीड़ी वाला हूँ, बीड़ी में काम चला लेता हूँ। कैसे रे कालिया? जी सरकार। कालिया कहाँ है रे? सरदार तो सट्टिया है। त तैं कोन हस बे? सर, मैं नया नया भर्ती हूँ सरदार। आधार कार्ड जमा करे हस? हाँ सरदार, बड़े भैया ल दे हूँ, अउ संग में डौकी कार्ड ला भी दे हूँ। डौकी कार्ड का है बे? ओ, राशन कार्ड कथे सरकार, ओमा डौकी के फोटो छपाए रथे। डौकी कार्ड कथे। उसना तो मोर का चार ठन हे बे, डौकी कार्ड। कहाँ? डौकी हे सर, राशन कार्ड हे सरकार। चल बे, सारा मूड खराब कर देते हो। अरे जावा यार, कोई नाचा वाचा लगावा, सारा मूड खराब हो गे मोर। सरदार, पनोरा म ना छठियो होथे अउ नाचा लगही। बोल देखो जाबो सरदार। संग में काके पानी पी के आबो। भागबा। काके पानी ला छठी पहिली के बे। शादी के आबो। चुप! सुअर के बच्चे, सुअर के बच्चे, सुअर के बच्चे। मोर मन होथे नाचा देखे के। के बच्चों, मेरे को नाचा देखना है, चाहे वो हुरपरी लेके आओ, चाहे कोई किसी को लेके आओ, नाचा होना चाहिए, मतलब होना चाहिए। चल बे, पानी गरम कर मोर बर। हाँ सरदार। सरदारो गजब करथे यार। हो, हो। कुछ न कुछ तो करे बर लागही यार। काला नाचा करे बर लेके जाबो यार। है नहीं है। हाँ, चला। ए डोकरा, अंधरा हस का? देखत नहीं हवस? तैं मोला नंगरा कहथस, खुद नंगरा हस रे टुर्रा। इतना जड़ आदमी खड़ा हो तो दिखत नहीं है का? अंधरा हस का? नंगरा। अंधरा हस का? तैं अंधरा हस। मैं अंधरा। तैं नंगरा। तैं अंधरा। तैं नंगरा। अबे तैं अंधरा। तैं नंगरा। तैं अंधरा। तैं नंगरा। तैं अंधरा। You shut up. I love you too. तैं अंधरा। मैं कोनो जानथस तैं? कोनो जानथस मैं, हाँ? कोनो जानथस तैं? कोनो जानथस तैं, हाँ? कोन हस तैं? आसपास के गांव में जब लइका रोथे, तब बोलथे, "सो जा बेटा, वरना गब्बर आ जाएगा।" अच्छा, तैं का कहे बाबू रे? अरे, कैसे समझाओं एला मैं, हाँ? आसपास के लइका रोथे, तब बोलथे, "सो जा मुन्ना, वरना गब्बर आ जाएगा।" अच्छा, तैं गब्बर हस, इहें से का? गब्बर ह तो बड़े बड़े टोपा लगा रहिथे। रुक बे एक मिनट। इसमें रथे का? पकड़ साले ला। यार, एक तो सुबह से दिमाग खराब हे, ती सांदे नहीं देवय। सरकार नचइया आगे। नचइया आगे? हाँ। चल, चल, बंद कर। चल, देखे, चल, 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 चल। कार्यक्रम शुरू किया जाए। कैसे घूंघट पहिने हे बे? यार, ए शर्मात तेकर ले घूंघट ला तोपे हे। कर घाघरा तो मोला चिन्हे चिन्हे कस लगत हे बे। घूंघट ला लाए हंव सरदार। शुरू करो। नाच संभव। अबे शुरू करवाना। सुअर के बच्चों, सुअर के बच्चों, सुअर के बच्चों। ये कोन कोन खांसी कोकरी धर डारे, ऐसे ऐसे कर करके नाचत हे। कोन ला धर के आगे हवा? सरदार, आजकल ट्रेंडिंग में यही गाना हवय। ये रे बिल्डिंग में। हाँ। ले आओ, जल्दी जल्दी शुरू करा ता, शुरू करा। रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी, 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। सरदार में क्यों दिखो ना? नाच, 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 नाच। क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी, कस कस ले बांधे अपन जबर खोपा। रुक, रुक, मोला नाचन दे, मोला नाचन दे। दिल कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। कैसे जाने पहचाने कस लगत हे? कोई बात नहीं, नाचा साले। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, काके अंगरी। मोला नाचे देख ना। मैं का झार देना गा। अरे, ओती जा, मोला। चढ़े आवे बिच्छी उतार देना। मैं का झार देना गा। चढ़े आवे बिच्छी उतार। अंदर मा पहिनेच कागज, करधन पहिनेच का? नाच, नाच, नाच। एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई तो। गौरी, तैं कइसे नाचत हस रे? मोला बंदूक के डर म नचवा दे डोकरा। नाचो कहत हन त, मोला मार दूं कहत रही डोकरा। ओकरे म नाचो डोकरा। के बच्चों, सुअर के बच्चों, सुअर के बच्चों। सुअर के बच्चा कालिया, साले तोर इतने हिम्मत, मोर बई लेता है साले, मोरे अंगना म नचवात हस रे। अउ साले, तहूँ नाचत हस रे। अब तो तोर खैर नहीं है। बहुत हो गई तोर सरदारी, अब तो सरदारी तोर खतम। हेड्स अप, एक स्पेशल फोर्स का गठन करो। गब्बर, आज तक जंगल में आए हैं, आज के बाद तो खतम। सर। मोला शिकायत के कोई मौका नहीं चाहिए। गिरफ्तार कर ले एसपी, मोर हाथ ह खून से रंगे हुए। इतना बड़ा आईजी होके डाकू काबर बने हस? आईजी में का रखे हे? का रखे हे आईजी में? कोन जानथे आईजी ला, ले तो बता। अउ गब्बर ला पूरा आस पड़ोस के गांव के मन गब्बर के नाव से कांपथे। पूरा दबदबा हे गब्बर के। अपन आप ला पकड़ात में का करे हूँ जानत हस? तुरंत पूरा एसपी मन के पूरा हे एक ठन गठन करके अपने चाप ला मैं पकड़वाना चाहत रहें। अउ पकड़वा। आज मैं अपन आप ला गिरफ्तार करवात हूँ अउ मोर पूरा सपना पूरा होगे। आईजी में का रखे? मोला तो पैसा नहीं कमाना रहिस, मोला तो नाम कमाना रहिस, अउ आज मैं कमा डारे। एसपी मोला आज गिरफ्तार करवा अउ तुरंत जेल ले अउ तुरंत कर ले खबर छपवा अउ तुरंत मोर नाव चलना चाहिए। पूरा पनोरा का, पूरा बुड़गहन का, पूरा छत्तीसगढ़ का, पूरा भारत जानना चाहिए। फेमस हो जाऊं मैं पूरा। तो सर, मैं हूँ फेमस।